जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल लकी स्टूडियो सलोनी ला जल्दी से सब्सक्राइब करो। अउ हमर वीडियो ला लाइक करो, कमेंट करो अउ शेयर करो। अउ हाँ, बेल आइकन ला जरूर दबाओ, ताकि हमर नवा अवइया वीडियो ह आप मन ला सबले पहिली मिले। आए भटुरिया भैया, आए भटुरिया, आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू दाऊ, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू दीदी, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। उत्तर दिशा ले आवत हौं बाबू, दक्षिण दिशा बर जावत हौं ना। उत्तर दिशा ले आवत हौं बाबू, दक्षिण दिशा बर जावत हौं ना। पति पत्नी के मात झगरा ला, पति पत्नी के मात झगरा ला, चुटकी बजावत मिटावत हौं ना। आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। आए भटुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। गिरहा ला तुमन टोरा लेहू ना। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। अउ सब बने बने वो मौसी? हाँसथे रोगही ह। अच्छा हे, बढ़िया हे गा। जय शंकर, जय शंकर। आय? अच्छा हे, बढ़िया हे गा। हरे हरे कृष्णा कृष्णा हरे हरे। अउ बैरी दुश्मन ला तंग करे, गरीब ला अमीर करे, अमीर ला रंक करे। हरे राम हरे राम कृष्णा कृष्णा हरे हरे। सदा भवानी दाहिने सन्मुख रहे गणेश, अउ पांच देव मिल रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। जय शंकर जय शंकर। अउ निंदक नियारे राखिए आंगन कुटी सभाय, अउ बिन पानी बिनु छाब न निर्मल करे शोभाय। जय शंकर जय शंकर। ये रास्ता कोन डहर बर गे हे गा? छेरी लेड़ी? कार मजाक करत हो कथों मैं ह। भटरी मजाक करहू गा महाराज ला? ये अच्छा बात नो हे। ये रास्ता कोन डहर बर गे हे वो? आय? का कहे गा? नाहरपुरी? अच्छा हे, बढ़िया हे दाऊ। प्यासे को पानी अउ भूखे को खाना अउ भटके को रास्ता बताना, ये मानव के धर्म हे गा। एला झन भुलाहू गौटिया हो। चलत हों दाऊ, अउ आहूं गा। मैं जेती माल ताल मिलथे तेती खसक देथों। जय शंकर, जय शंकर। का हो गे रे? डोकरी करत हस, डोकरी दिखथों तो मैं? मार भकभिक भकभिक करत हमर घर कना आके। हाँ, कभू माई लोगन तो नहीं देखे हो? मार भक भक आवत हा वो। अई देखे मौसी, ये दे तोर गाँव के लइका मन ला वो। अई तोला त कहत हँव वो। अई रमहोतिन हरों, रमहोतिन। नहीं चिन्हत बपरी वो, काला गोठियाबे। का हो गे रे? ते कैसे फोटो खींचथे मोबाइल ला धर के रे? अई, कैसे करथे लइका कहिथों मैं? मैं तो तोर मौसी हरों रे चुचरू। आन दे तोर मौसा ल बतात हों मैं हा। मार फोटो खींचत हे हमर। चल बहिनी, माई लोगन के काम ला माई लोगन मन जानथन वो, ए मन का जानही, मार भकभिक भकभिक करत हे। चल बहिनी, सबो काम बूता पड़े हे वो। भैया मन ला राम राम गा भैया हो। दीदी मन ला सीताराम हो दीदी हो। पाछू डाहन भाटो राम राम गा। कदे हरे मोर भाटो? भेजहू तुंहर बहिनी ला। भाटो कहत तहां सट ले ओए कहत। ओहो, का बताबे, तुमन तो जानत हो के मैं गांव के कतिक बड़ गौंटिया हूं तेला, है नी? अउ गौंटिया के साथ गांव के सियानी घलो करत हों। त भूख डहन घलो, पेट डहन घलो देखे लगही। काबर सियानी करहूं त पेट ह भूख मरत हे, त घर डहन चलना चाहिए रे भाई। का बनाए हे हमर घर बाई ह ते ह। ये रमहोतिन, ए रमहोतिन, ए कहाँ हो जी? ए रमहोतिन। का हो गे? मार कुकुर असन बरर बरर नरियावत हवस। कहीं नहीं होय, वो चूरे पाके होही त ला दे कहत रहेंव। ओई, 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 आगे मोर नंगरिया नांगर ला ढील के, एकर बर रांध के रखे हंव मैं ताते तात ला। चला भीतरी में दूहूं तोला। खाय ल मांगत कोर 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 बैठत हव ये। कस वो? तोर ये का करर करर करई हे? आय? मैं बड़े तोर से प्यार से गोठियात हों, त का कर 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 करई हे तोर, आय? कर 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 कहिथस? ये दे आघू म दुवार ला बहरत हों, नी दिखत हों। मार रमहोतिन, रमहोतिन के चिल्लावत हवस। अरे सियान मनखे भाई, नी दिखे, चिल्ला परो। हाँ, चिल्ला परो, चिल्ला परो कहत हस। इहाँ घर के सबो काम बुता ल कर करके हमर जांगर ह टूट गे। अबे घूमत एती वेती। त घूमो नी, कमाबे नी, कोन कमाही? ते नी कमाबे त? हाँ, ते नी कमाबे का? हमला शौक नी लगत होही का वो? का तोर शौक ला पूरा नी करत हों? अई का शौक ला पूरा करत हस? हैं? का शौक ला पूरा नी करत हों? ये दे बहिनी, वो कलार पारा के बहू ल देख ले बपरी ला। कैसे हो गे? मोर ले पाछू आ हे बिहाव करके। हाँ। मार अपने कमा कमा के अपन गोड़ में, हाथ में, नाक में, कान में सब हम सलसल ले अरो डाले हे। हम आज तक बहिनी नाक में मुंदरी नहीं पहिरे रो, साला गोटिया में। कदे दाई बहिनी मन नाक में मुंदरी पहिनत होही कथों। अई, त कभू ले त जानबो हम। कभू ले हस, कभू ले शौक शौक कथस, हैं? जिहाँ जात हों तिहाँ कहीं न कहीं तोर बलात हों। अब कमा कमा के कहत हस तेहा, हम तोर बिहाव के लायन ते दिन हमर सास ला हम बताएन। का बता हस? के हम हा गांव गौटिया हन, हमर घर 20 एकड़ खेत हे। हाँ। तोर बेटी हकन के कमाही अउ हकन के खही। अउ हफ्ता में दू लौड़ी ओला गेड़ियाबो घलो। हाँ। काबर? नी मारबो त गुजगुजी हो जाही जी। अई, अई, अई। कहाँ रोज के डॉक्टर वॉक्टर का लेगत रहबो, सूजी पानी देवाए बर। ले सुने भाई हो, एकर दू लौठी में मैं हूँ आते मार मोट डांट हो गया, मार खवई खवई में। त यहाँ कोई कम हे भाई हो? कम हो भाई हो, सब कहा थे, जिहाँ जात हों तिहाँ कहीं न कहीं तोर बलात हों ना। काला लाहस, काला लाहस, वो दे मौसी जानत हे। मैं ये गांव में आए रहों बिहाव करके, मार मोर चुंदी हम माड़ी कात ले घिल्लत रहे। कब के कहा दवाई ला दे जी, चुंदी झरत हे, चुंदी झरत हे। झूठ बोल के लबारी झन मार वो। अई, काला झूठ बोलत हों? का झूठ नहीं बोलत हस? जिहाँ जाथों भाई, कहीं न कहीं एकर बर धर के लात हों। ये दे, नांदगांव गे रहे हों। अरे, हैं? तेल ला कहत हों। हाँ, तुही ला बतात हों, नांदगांव गे रहे हों दवाई लाए बर। हाँ। त ते तेल लाबे के, त तेल घलो ला हों, ओ पठेरा में रखा हे ते काय? तो लाज नहीं लगे? तेल लाए रहितिस बहिनी, ये दे मोर चुंदी ल देख ले, ये दे। मार ठुक ठुक ले होगे, नकली चुंदी पहिर के घूमत रहितों। एकर नाम लेके काला कहूँ मैं। ओहो, मुड़ी ल ढाक ना वो। अब वो ठुक ठुक ले होगे हमर चुंदी दे। लाज शरम नहीं हे, कदे कर जेठ ससुर मन बैठे हे अउ गिजिर गिजिर करथस। अई, जेठ तको बैठे हे का वो? त कैसे? अई, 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 हम देखत नहीं रहेन, दई देखत नहीं हन, देखत नहीं। त काबर झूठ बोल के लबारी मारथस कथों मैं? अई। अब वो ला हों दू ठक डब्बा, एक ठक सफेद ढक्कन वाले, एक ठक करिया ढक्कन वाले, हैं? अई सफेद ढक्कन के नींदा नासा के ओला बाड़ी म छितवा देबे, अउ करिया ढक्कन के केस किंगे ओला मुड़ी म लगाबे के हों, त ते कैसे करेस वो? अई, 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 जौहर हो गे जी। मैं तो रोज के वो सरसों तेल के सफेद ढक्कन वाले लगात हूँ वो। बाज गे रे अड़ही, बिरौनी में नी लगाएस, नहीं तो उहू नी बाजतिस। ओए, तो बने नी बताते ता, ये करिया ढक्कन वाले हरे, चुंदी बढ़ाए कहिके। त बने बताहूँ का? बने बताहूँ का करत हस? अउ शौक शौक कथस, का हमला शौक नी लगत होही? का शौक ने तो पूरा नी करों मैं, हाँ? का हमर शौक पूरा करत हस, तेला बता। का शौक पूरा करत हस मोर? का शौक पूरा करत हस? का तोर शौक पूरा नी करे हों? जिहाँ जात हों, तिहाँ कहीं न कहीं तोर बर लात हों। अउ का तोर शौक ला पूरा नी करत हों? काला खवा डाले ते मोर? काला नी खवा हों। हैं, ये तो मड़ई मेला जात हों भाई, मड़ई मेला के सीजन चलत हे। हैं, उहाँ गेंव, 1 किलो जलेबी लाएंव। हैं, ओला खा गेस। काड़ी पीपी लाएंव, उहू ल खा गेस। आजेच ये दे कर बेचत रहिस एक झन उसना कांदा, 1 किलो उसना कांदा लाएंव, उहू ल खा गेस। अउ का तोर शौक हे? अई, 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 अई। फोसफोसहा, फोसफोसहा कांदा ला खवाथे बहिनी हो। इसने मोर देहे आही, बता भला। त यहाँ कम हे का दहिनी हो, हैं? कम हे या? ये डहान ये मोटात हे, अउ मैं ह सोटात हों। सोटात हों करत हस। अउ शौक, शौक, बड़ा शौक हे। तुहिच ला शौक लगथे, हमला शौक नहीं हे का? अई, तो लाज नहीं लगे? तोर का शौक मैं पूरा नहीं करों ते मैं? का हमर शौक ला पूरा करत हस ते बता भला? अई, रमोतिन, भूख लागत हे कहिथस, गरमे गरम रांध के देथों। उंघासी लागत हे कहिथस, बने खटिया ल जठा के सोवाथों तोला। अउ का कर डालों? अउ का कर डालों, अउ का? वो दे, हमर ले पाछू, हमर संगवारी के बिहाव होगे। उंकर घर 6 महीना में लइका आगे। अई, तो लाज नहीं लगे? कहते 6 महीना में लइका होही ते मैं। वाह, 1 महीना के एडवांस धर के आ गई त सतमसिया नहीं होइस वो। अई, अई। अई, उही ल कथस, देवा घर के भौजी देख ले। अउ देवा बेचारा, ओ लो, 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 अइसे कहिके मार लइका खेलावत हे। आंगनबाड़ी डहन जात रहिस हे। हाँ। पूछेंव मैं, "कहाँ जात हस भैया?" अइसे कहिके। हाँ, हाँ। त वो कथे, "तौलाए ल जात हों लइका ल," कथे या। अई? यहो कोई बात हे? हमर जातेन बता। लइका ल तौलाए ल गे रहिस? त जी। अई, अई, अई। आत ले रुकेंव, रा बाप रा, आन दे तक, अउ गोठियाहूँ कहिके। हाँ। अइस त पूछेंव, "के किलो हे भाई?" अइसे कहिके, लइका ह कहिके। "2.5 किलो हे," किस, ले बता। ओई। हैं? उकर घर के भौजी केड़ी मुही हावे ते 2.5 किलो के लइका दे हे, ते कम से कम सांगर मोंगर ह 250 ग्राम ल दे। तो लाज नहीं लगे? अउ करहा टाइम में ले लोग लइका ल मांगत रहिथस। का हमरे हाथ में हे का वो लोग लइका ह? हमरे हाथ में हम, अउ असल जे दिन भगवान चिन्ही ते दिन ले ला दूं तोला 10 किलो के लइका। भगवान चिन्ही, अउ असल बाप के बेटी होबे वो। हाँ। अई? ए मोला 7 दिन में लइका दे, बात खतम। बात खतम करत हस, के दे माना 7 दिन में लोग लइका ल होत होही कहिथों मैं हा। सबो होथे। हाँ, तोरे बहिनी होय वही 7 दिन में लइका ला। हाँ, हमर बहिनी 7 दिन में लइका होय। अरे, आरुग बेसरम हे वो, जइसने कहिबे तइसने कहिथे। अरे, सम्मार नित मंगल, मंगल नित बुधवार, बुधवार नित बिरस्पत, बिरस्पत नित शुक्रवार, शुक्रवार नित शनिचर, शनिचर नित इतवार, साते दिन में होथे का? हाँ, भगवान तुही ल दिमाग दे हे। मारो हमर कना के हफ्ता ल गिनावत हवस। जादा आय ताय मत गोठिया, सोझ बाय चुरे पके होही त ला दे मोला। काला चुरे पके होही तेला दुहूं वा। मोला इहाँ नौकर बना के रखे हस, जे आथे ते पूछत तोला। कोन आय रिसे? अई, वो तो सरपंच आय रिहिस वा। का कहत रिसे? अई, पूछत रिहिस, "समारू कहाँ गे हे बहिनी?" कहिके। कदे दाई बहिनी मन अपन घर वाले के नाम लेत होही कथों मैं। अई, तोरे नाम हे का जी समारू? का बताओं गेड़िया, का तोला उठी गेड़िया हूँ ना, समझ आ जाही तोला। हाँ, मारेच बर तो हाथ टूटत रहिथे, मारेच बर हाथ टूटत रहिथे। जब देखबे तब मारेच ला धरत रहिथे। कतेक तोर मारे के शौक हे ना, ले आज पूरा कर ले, ले, ए ले मार, ए ले, ए ले, ए ले, ए ले, ए ले। मैं का करके का कर डालेंव मौसी वो। ए मैं छर्रा सन बिहाव काबर करे रो। अइसे दबा के रखथों अपन बाई ल मैं। मारे चलाई हो ना। अरे तो मारे बर तो लौठी ल उबारे रहता। मारे बर, मारे होते बे। मारे नहीं तो का होगे, तो मारे बर तो उबार देत लौठी ल का वो। तऊ कहीं बचे छे वो, चुरे पाके कातकन कहीं नहीं हे, बासी पेज वो। अरे तोला भूख लगत हे ना? हाँ। ते रांध ले, खा ले। कहाँ जात हस? हम जा रही हैं तरिया कोती। ओहो, बाच के रबे, ओ डहन मत जाबे, ओ डहन बता दे हों। अई काबर? जा तरिया कोती, तरिया कोती। मोनू ई डहन बइठे रथे। तो का करी हमला मोनू ते में? हम अपन काम में जात हन। तब वो कपड़ा लत्ता माड़े तेल धोए ल जात हन हम। अरे, मैं कहत रहेंव, कोई आशा नहीं हे ओकर। हाँ, मोनू रहे, सोनू रहे, हम थपड़ा देबो, बता देत हन। हाँ, ले जा, जा भाई। फट ले आबे हो। हाँ, आत हों जल्दी। ते खा लेबे नहीं रांध। वाह, रांध के खा ले। ते आबे तब रांधबे, तभे खाहूँ वो महूँ ह। तब तक चलो, सियान आदमी रे भाई। गाँव डहन ले घूम के अउ आ जथों। ते आबे त रांधबे, तब पहिली मैं खाहूँ। जय शंकर, जय शंकर। हरे राम, हरे राम, कृष्णा कृष्णा, हरे हरे। जय हो दाऊ दयाल गौटिया के अंगना म भोलेनाथ सदा भंडार भरे बरती करे, सदा रक्षा करे। अउ जेखर तबियत खराब होय, तेला अस्पताल में लेके भर्ती करे। कहाँ गा मंडल? नइ अस का दाऊ? ठठरी महाराज, पाँव परत महाराज। हाँ, खुस रहा गौटिया, खुस रहा गा। यहाँ का आशीर्वाद देवो ये महाराज। मात्रा फरक खा गे का दाऊ? वाह, मात्रा फरक खा, बहुत मोर जिंदगी फरक खा जाही। खू के सुम चल दिस का? त? ले खुसी रहा गौटिया, ते जिया तोर लइका जिए, हाँ, हाँ। अउ बड़े बाढ़ के पौवा पिए। ओहो, नइ चले महाराज। नइ चले? हाँ, हाँ, हाँ। काहे तुँहर बड़े दाऊ गौटिया मन के चलागत नोहे गा? वो का हे महाराज, हमर पूर्वज मन चलात रहिस होही, हमर मन से नइ चले। हाँ, चलात होही त ऐबी झन चलाबे। काबर जी? मइनसे मन ऐबी हो जथे दाऊ। ओहो, चलबे नइ करे महाराज। हाँ, हाँ, अच्छा हे, बढ़िया हे। हाँ, त गजब दिन के बाद आ हो महाराज, त आपके डेरा वेरा ल कहाँ रखे हो जी? मोर डेरा ल केहे? हाँ, हाँ। ये कन्हारपुरी म राखे हों गौटिया। वाह, बढ़िया हे महाराज। हाँ, हाँ, हाँ। त का हे महाराज, आपे जइसे साधु महात्मा मन आथे ना, हमर डहन गा गाँव में, हाँ, हाँ, हाँ। तब ये साल सम्मत ला बताथे, पता चलथे रे भई, त ये साल साल सम्मत कइसे रही महाराज? ये साल साल सम्मत अच्छा हे, बढ़िया हे गौटिया। हाँ, हाँ। हाँ, हाँ, अच्छा हे ये साल, देख लेबे, बिन मौसम के बरसा होही, पुर, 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 पुर। वाह, बढ़िया बात हे महाराज। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा होही ये साल गौटिया, फेर का हे, खंड बरसा हे दाऊ। अरे। हाँ, हाँ। फेर होही का ये साल धान पान अइसे होगा, अच्छा होही गौटिया, अइसे जंघा कस मोंजरही दाऊ। हाँ, हाँ। हाँ, मौका पड़ही टंगिया म काटे लागही। ओहो, कारीगर कर लेके टंगिया ल पजवाए लगही ये साल, है नी? हाँ, हाँ, देख लेबे, एसो हमर ददा भइया मन अइसे मेछा ल टेड़ही गौटिया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ये हमर दाई दीदी बहिनी मन घलो ये साल नवा नवा आइटम लिही गा। आइटम? हाँ, हाँ। ए काय महाराज? आइटम नइ जानस? हाँ, हाँ। गहना गुरिया गा, सोना चांदी। ए तो बने फरिया के बताहू त। हाँ, अउ ये हमर नान नान लइका मन घलो ये साल गुड़ेला चिरई कस पुदरही। हाँ। अउ बेसरम तरी खुसर के मोबाइल चपकही। ओहो, ओकरे जमाना चलत अइसे लगथे महाराज। जय शंकर, जय शंकर। हाँ, हाँ, हाँ। अउ बिन सत्संग विवेक न होई, राम कृपा बिना सुलभ न सोई। हाँ। जय शंकर, जय शंकर। अउ सत सुधरई सत संगत पाई, पारस परस सुधा सुसुहाई। हाँ महाराज, हाँ। बढ़िया हे। अउ रिंगी चिंगी मछरी खाए, चुक ले उठे बैकुंठ जाए। नहाए खोरे चूतिया, तिलक लिए बेईमान, अउ फुसी मुहूँ म बासी खाए, तेला मिले भगवान। ओहो। जय शंकर, जय शंकर। बढ़िया हे महाराज। हाँ, अउ ढोंगिया मन माला जपे, हाँ। लंबा तिलक लगाए, अउ पानी म माने छुअत चिंगरी कोतरी खाए। ओहो। जय शंकर, जय शंकर। अउ चंदन मोती के माला पहिरे, हाँ, हाँ। भीतर गुहे सूत। हाँ। अउ ये माला बेचारा का गलती रे भाई, जपने वाला कपूत। हाँ महाराज। जय शंकर, जय शंकर। अउ भाव नइ हे, भक्ति नइ हे, हाँ। चेत नइ हे माला में, अउ करम धरम में मन नइ हे, कुकुर मुते तोर चाला में। जय शंकर, जय शंकर। हर कर आशीर्वाद देथो महाराज। हाँ। कहाँ मजाक करथो आप मन? काहे गौटिया, आदमी के मनोदशा, मनोवृत्ति दिन के दिन बदल गे हे गा। हाँ, हाँ, हाँ। अपन अपन मनोदशा, अभी दू ठन बरी कतिक रसा कथे। हाँ महाराज। अइसे ताय गौटिया। हाँ, हाँ। का नाव हे तोर? मोर? हाँ। समारू। मसारू? ओहो, समारू महाराज। समारू महाराज? तहूँ मन महाराज हो? हाँ, हाँ। त कइसे महाराज कथो? समारू केहेंव महाराज। त अइसे बोल ना जी, महूँ कहा महाराज घर आग सा पड़ गेंव कहत हँव। हाथ ला देखा, ओ हाथ ला। ले। का नाव केहे दाऊ? मोर समारू। समारू? हाँ। फेर का हे, ये साल के तोर राशि रेखा ला मकर संक्रांति एक अंगे झांक दे हे गौटिया। ओहो। हाँ, फेर तैं चिंता झन कर, सब बढ़िया हो जाही। हाँ, हाँ, हाँ। भाग के लिखे करम के बाँचे सब कुछ अच्छा हे गौटिया। तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, बजर बिजाए हे, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय योग हे। तोला राजयोग हे गौटिया, धोखा से कभू प्रधानमंत्री बन सकत हस। इहाँ गांव के सियानी ह नी संभलत महाराज मोर सन, अब कहाँ देश के सियानी संभाले जाहूँ देश ल मेहा? झूठ लबारी नी बोलन गौटिया। हाँ। तेंदू के लउठी, परसा के पान, भछरी के बात ल साचे जान, का लेबे देबे तेला तिही जान। सबसे उत्तम हे गऊ दान, अन्न दान, पैसा दान। अउ पढ़े लिखे हस ते खोल के देख ले पुरान, पढ़े हस? नहीं पढ़े हँव महाराज। हाँ, हाँ, चलो काम बन गे। कहीं कहेव का जी? कहीं नहीं कहे दाऊ, हम झूठ लबारी नहीं बोलन गा। हाँ, हाँ, हाँ। जिंदगी में सच नहीं बोले हन ते काय झूठ बोलबो गा? हाँ महाराज। जय शंकर, जय शंकर। हाँ, हाँ। हाथ ला देखा। अउ तरिया हे, डबरी हे, कुआं हे, बउली हे, गऊ के गौठान हे, देव के स्थान हे, भूल के उत्ती दिशा में पेशाब झन करबे गौटिया। ओहो, हमन तो उही डहन बना परे हन महाराज। काहे गौटिया, उत्ती दिशा में भगवान सूर्य नारायण उदित होथे गा। हाँ, हाँ। ये अच्छा बात नोहे, अशुभ माने जाथे गौटिया। शौच शौचालय देख के करना चाही भाई, हिसाब से। हाँ, हाँ। जेकर सुबह खराब, तेकर शाम खराब, अउ जेकर शाम खराब, तेकर पूरा काम खराब। अइसे ताय गौटिया। हाँ महाराज। ये दे हमर मुखिया ला देख ले, गांव-गांव में, घरो-घर में ये दे शौचालय बना हे। हाँ, हाँ। आय नीर भाई? हाँ, हाँ। आय? ये दे भारी दुर्गति गा। ये तरिया पार सो ले आय गौटिया, मोर गोड़ ला लेटा धर ले रहिस। नहाव नी महाराज? काला नहाबे दाऊ, कइसे नहीं नहाबे गा? हाँ, हाँ। ये नहाय बर के जात रहेंव तरिया डहन। हाँ, हाँ। हाँ, वो डहन टीवी में समाचार ला सुन परेंव, ठंडा में तीन झन मरे हे कहिके। तुरंत कपड़ा पहिन डरेंव, काबर जिनगी रही त गर्मी में नहा लेबो, अइसे कहिके। ओहो, बढ़िया हे महाराज। हाँ, अइसे ताय गौटिया, ये शौचालय अच्छा बात नो हे। हाँ, हाँ। ये दे इहिंचे मोर जजमान घर गेंव गा, वो हो, शौचालय बना हे, तेम छेना लकड़ी धर दे हे। हाँ, हाँ। ये अच्छा बात नो हे दाऊ। हाँ महाराज। हमरो घर शौचालय बना हन गा, हमर तो रोडे तीर में हे। हाँ। चाहे भूलकल मुंद के पान ठेला खोल सकत हन, फेर काबर नहीं खोलन जी? हाँ, हाँ। हमला का हे, ओला भरना हे। हाँ महाराज। हाँ। हमन दू झन हन हमर घर में, भटराइन अउ मैं गा। हाँ, हाँ। हम ओला 6 महीना में भर देबो। भले नगर निगम ले ट्रैक्टर बला लग जाए, ओला खाली करवाए बर। हाँ महाराज, हाँ। त अइसे हम उपयोग करथन गौटिया। हाँ, हाँ। तहू मन उही में बइठे करो ना। जाथन महाराज हमन ह। हाँ, खुले में शौच निकलना हे कथे। हाँ, हाँ। अइसे ताय गौटिया। हाँ महाराज। ये देख का हे, हमर ये दुर्गा मैया देख ले पुरातन गा। हाँ। आय बघवा म चघे हे। हाँ, हाँ। तइसे ताय गौटिया। हाँ, हाँ। हाथ ला देखा। ले। उल्टा पुल्टा घला हो जाथे कभी कभी। का हे महाराज, ये साल मकर संक्रांति हे ना, बरफ धर के गे हे तइसे लगत हे, ठंडा ज्यादा हे। तेकर सेती का हे, मुहूं आय बाय हो जाथे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। फेर का हे गौटिया, तोला लोहा चरान से हानि हे गा। पैसा कमाथस, पैसा तोर तीर माड़ के नी राहय। एक हाथ में कमाथस, दूसर हाथ में बोहा देथस गौटिया। हाँ महाराज। तोर घर में कतनो साधु जोगी मंगइया आइन, फेर तोर गुन ल नी गइन। हाँ। नून खा के नमक में हेंक दिन। सब नमक हगरा निकल गे गौटिया। हाँ महाराज। हाँ, फेर लोहा चरान से हानि हे तोला। कइसे बनही महाराज? सब बन जाही, ते चिंता झन कर गौटिया। रेलगाड़ी में झन चघबे। हाँ। बस में झन चघबे। हाँ, हाँ। साइकिल में झन चघबे। हाँ। घर में लोहा के पलंग होही, तुहू म झन चघबे। ओहो। हाँ, हाँ, ये तोर काम के बनत ले अपन कोदो पेरा ल ठा के सुत जाहू। हाँ, हाँ। हाँ। सबो समस्या ल बतात हो महाराज, लेकिन मैं किसान आदमी रे भाई, कोई काम से नांदगांव जाना हे, कन्हारपुरी जाना हे, हाँ, त हाँ। साइकिल में जाथों लोहच के, हैं, बस में जाहूँ त लोहच के, काकरो मोटरसाइकिल में बैठ के जाहूँ, वहू लोहच के, त कइसे में बनही महाराज? ये सब चीज ले का हे, तुम तो सब पढ़े लिखे ज्ञानी आदमी हो गा। हाँ, हाँ। है नी भाई? हाँ, हाँ। उही ल कथे गौटिया, पढ़े बर तो एमए बीए पढ़े हे, हाँ। फेर नियत ल देखो तो ओखर गुहूं गड़े हे। ये सब अच्छा बात नो हे। हाँ, हाँ। आय नी भाई? हाँ। ये हमर पुरातन दुर्गा मैया ल देख ले, बघवा म चघे हे। हाँ, हाँ। गणेश भगवान ल देख ले, मुसवा म चघे हे। हाँ, हाँ। अब मुसवा भगवान ल, थोथी मुथी। हाँ, हाँ। ये कातिक भगवान ल देख ले, ये देह म चघे हे मजूर में। त मैं का में चढ़ जाऊं? तहूं एकाध ठन कुकुर माकर में चघ जा। कहीं कुकुर माकर में कोनो चढ़थे जी? अब देख ले रे भाई, तोला जेमे चघे के मन हे, तेमे चघ जा गा, हमला का हे? रेंगत चल देबो भैया। हाँ, हाँ। कइसे करबो महाराज? रेंगत जाबो रे भाई। हाँ, हाँ, हाँ। फेर सच बात बोलहूँ गौटिया, सच बात ह आदमी ल मिर्ची लागथे, कड़वा लागथे दाऊ। का बात हे महाराज? हाँ, बताए बर बताहूँ, फेर रुपया लागही दाऊ। वाह, गाँव गौंटिया हन जी, जतिक कहू ततिक देबो। का बात हे तेला बताहू तब भाई। हाँ, फेर तुँहर घर गौंटनिन नइ दिखत हे। ओ हाँ, बहिर डहन गे हे। चीची। ओहो, तरिया डहन गे हे महाराज, कपड़ा कांचे ल। हाँ, हाँ, घर में नहीं हे। नहीं हे, नहीं हे। चलो, काम बन गे। कहीं कहेव का जी? कहीं नइ कहन गा। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। फेर का हे, तुँहर घर के गौंटनिन जोन हे ना, वो पिछले जनम के कुतरी ए दाऊ। ले बता, अतिक जान ले आहो महाराज, कहीं बने पाँव पलेगी करेंव, हैं? घर में बइठारेंव, नहीं बइठो केहेंव, तिहाँ ले बइठो अइसे केहेंव, हैं? मान सम्मान में कहीं कमी होही? कइसे हमर गौंटनिन ला अतिक पान बोले हो, बता। देख लेबे गौंटिया, अवसान आही तोर पीठ ला चाटही तहन समझ जाबे। अच्छा, पाछू जनम के। हाँ, हाँ, उही हरे कहीं का। हाँ। कइसे में बनही महाराज? सब बन जाही, हाथ ले देखा, सब दुश्मनी चक्कर ताय गा, राहु केतु शनि गिरहा प्रेरणा होथे गौंटिया। हाँ, हाँ। फेर तोर प्रति सोचथे दाऊ, मार देबोन, उठा के पटक देबोन, उंडा देबोन, दचार देबोन, घोसरा देबोन, उंडाल देबोन, सुता देबोन, घोसरा देबोन, अइसे घलो सोचथे दाऊ। अतिक दुश्मनी महाराज? हाँ, फेर जाको राखी साईं अउ मार सके न कोय, हाँ, हाँ। अउ बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। हाँ। तोर एक ठन रुआ ल नी खन सके दाऊ। आशीर्वाद रहय महाराज आपके। हाँ, अगले पंद्रही बर आहूँ एखर रेवानगी रेंगा दूहूँ, सुनता चुम चुम ले माड़ जाही दाऊ। हाँ, जल्दी आहू महाराज। हाँ, चलत हँव गौंटिया। हाँ, ले पाँव परत महाराज। हाँ, ले खुश रह गौंटिया, आनंद रहे, भगवान सदा सुखी राखे गा। चलत हँव दाऊ, हाँ। पैसा ल दे। अभी देर लगही महाराज। त तोर पहिली बात करे हँव गा, पैसा लागही तभे तोर काम बनही, नहीं त पूरा खराब हो जाही काम ह। हाँ, सबो ल दे। अइसे भारी कंजूस टाइप से हस का जी? नहीं, हाँ, गिनती करत हँव। नशा पान झन करबे। नहीं करँव महाराज। हाँ, बीड़ी वीड़ी पीथस का? हाँ, हाँ। तब ओंठ ह कइसे दिखत, मउहा मारथस तइसे लागथे। नहीं मारन महाराज, अइसन नहीं चले। हाँ। खैर, अच्छा हे गा, नशा पान करना चाहिए। काबर महाराज? आदमी जिंदगी में नहीं बुढ़ाय। वाह, काली चालू करे लगही। हाँ, हाँ। कइसे नहीं बुढ़ाही? जवाने में मर जाथे त कहाँ बुढ़ाही? मैं भैया काली चालू करहूँ नशा पान कहत रहेंव। चलत हँव दाऊ। हाँ, हाँ, ले महाराज, हाँ, ठीक हे। आहूँ गा। जल्दी आहू महाराज। हाँ, जल्दी आहूँ गौंटिया। हाँ, हाँ। ले बता, हम रात दिन लोग लइका बर झगड़ा होत हन। अब ये भटरी महाराज नहीं आतिस ते हमला पता च नहीं चलतिस। ते आ गौंटनिन तब हम तोला बतात हन ए डहन। ये दे बहिनी, सबो काम बूता हो गे वो। कपड़ा लत्ता बचे रिहिस बहिनी, सबो धोए बर हा कटकट ले हो गे रिहिस हे। ये दे देख ले, तेकर ले हमर घर गौंटिया नाने चुक चड्डी मन ला पहिरथे वो। वो लाज तक नहीं लगे, यहाँ दे नान नान ला। कोन जन कइसे होथे? जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। सब एंजॉय करके बइठे हो का, सब जानथों मैं। हमर से नइ चले रे भाई, अब कइसे करबे? फेर कभू कभू जमा देथे, कोनो झन बताहू। आहा, नइ बने अइसन में। जय हो दाई गौंटनिन के अंगना म भोलेनाथ सदा भंडार भरे, बरती करे, सदा रक्षा करे। कहाँ वो मंडलिन? नइ अस का वो? अई, भटरी महाराज। हाँ, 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 हाँ। पाँव परत हँव। ले खुशी रह वो, मांग भर सिंदूर, बाहों भर चूड़ी, तोर सदा उतरत चघत रहय वो। अई, ये का आशीर्वाद हे महाराज? अउ करहा सन ले आशीर्वाद देथस दई? ये आशीर्वाद हे, काहे तुँहर माई लोगन मन शॉर्टकट में नइ निपटात हव वो? अई, काला जब चाहे सुरहर दे, अउ जब चाहे हुड़स ले। अई, काला कहिथव महाराज? डब्बा वाले वो। अई, या चूड़ी ल कहिथव का? हाँ, हाँ, हाँ। का करबे? माई लोगन मन ला जल्दी जल्दी आ जाए लगथे। ते डब्बा वाले सुभित्ता लगथे हमला। ये अच्छा बात नो हे वो। हाँ, हाँ। एला अशुभ माने जाथे दाई। अई, अब तुँहरे जइसे महाराज मन बताथे सब बात मन ला। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। के दे तीर ले आत हो अभी? मोर डेरा ल केहे। हाँ, डेरा ल पूछत हँव। हाँ, हाँ। मोर डेरा ला? हाँ, डेरा ला पूछत हँव। हाँ, ये मुनकी में राखे हँव वो। कते मेर हवे इसने गाँव? मुनकी हे, भुलकी हे वो। अई, ये एला कहत हँव, मनकी हे महाराज। हाँ, मनकी, मनकी वो। भुलकी, भुलकी, मुनकी, मुनकी करत हस। हाँ, का हे ये दे, आनी बानी के नाव घलो रथे वो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले वहाँ डहन एक ठन गाँव गे रहेंव वो। अई? ये डहन गाँव हे वो। हाँ। त एक झन लइका ल पूछेंव मैं, ये दे गाँव कोन डहन हे, अइसे कहिके। हाँ, हाँ। जिंदा कट के जा अइसे कहि दिस। अई, यहाँ का गाँव हे महाराज? डर्रा गेंव, तुरंत भागेंव वो। हाँ, हाँ। वो गाँव के नाव जिंदा हे कथे। अई। ले तो तब मरना ही नहीं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अब तुही मन घूमथो महाराज, एती एती, तुही मन जानत हो। हाँ, हाँ, सब गाँव मन ला। हाँ। ले भाई, आओ, बैठो, बैठो। हाँ, बैठबो त तोर हमर पूजा पाठ में जमही वो। हाँ। हाँ, एल निहरा ना रे। अइसे। ए कोन हे? तोर देवर हे का ओ? आय? छोटकू हरे, छोटकू ही हे। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। बड़ उतलंगहा हे का ओ? अई, कइसे होगे महाराज? कइसे पानी पिए अइसन कर दे रिहिसे? मारी डारही का, ये नी बचाए। तोर देवर हे? हाँ, छोटे हे रे, इही हे। तोरे देवर होही तभे अतलंग करत हे। का करबे, मजा कहाँ हे? बढ़िया हे, अच्छा लाम लाहकार हे वो। हाँ, हाँ। देश के सेवा करही, फौजी बनही ये हा। अई। हाँ, हाँ। महूँ कहिथों महाराज, फौजी बनबे बाबू कहिके। हाँ। नी बनों भौजी कहिथे वहू ह। ओहो, एला डेढ़ गोड़ के बाई मिलही वो मोरे टाइप से। अई, ओतेक बन हमर देवर हे, तेकर बर डेढ़ गोड़ के बाई लावत हव। बिहाव हो गे हे? नहीं होय हे महाराज, 3 साल हो गे आशा लगा खोजत हन। हाँ, हाँ। बहू बेटी कोई आ मिल जाए कहिके, मिलते नहीं हे ओकर बर। आशा रख, मिल जाही वो। हाँ, हाँ। हाँ, हाँ, रखे हन महाराज, रखे हन। लव मैरिज झन करही। अई? एम लाइफ नहीं रहय। अई, हमर खानदान में नहीं चले असन मैरिज हा। हाँ। हमन सात भांवर बहू बेटी ल घुमा के लाथन। हाँ, सात भांवर नहीं, 10-12 भांवर होही तभो बनही। हाँ, तिही घूमे होबे 10-12 भांवर ला। कइसे जाने कस गोठिया पारे वो? अई, कइसे होगे महाराज? ओइसने हो गे रिहिसे रोगही गतर के। अई, अई, अई। भटरइन सन मोर बिहाव होइस त वो। हाँ, हाँ। हाँ, आदर से बिहाव करे हे सब सियान मन वो। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हमन अइसे घूमते छन, घूमते छन, बड़ जान होगे। हाँ। हमर घर भटरइन वो पाछू डहन ल कोचकथे, बुक ले होगे वइसे। कइसे होगे कहिके। त वहाँ उपराहा हो गे रहे 13-14 भांवर। अई, अई, अई। फेर साट ले उल्टा घूमेन अइसे। हाँ। तबे बने हन वो। हाँ महाराज, बढ़िया हो ले, ठीक हे। आन बइठ ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अइसे। इती ना। हाँ, हाँ। तेह नहीं सट जाते, इही डहन। वो ओधा होथे महाराज, इती ना। हाँ, ये दे। बने अंगना में बइठबो भाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अंगना में बइठबो। आसे वो बाबू मन। हाँ महाराज, काला गोठियाबे कर मन सन। का नाव हे तोर? मोर नाम? हाँ, हाँ। रमहोतिन। केते तीन? अई। कते तीन कि काऊ तीर में टेकत हे हा? भैरा हो गेस का? वो थोकिन कान ह नहीं सुनाय, वो पानी निंगरिस, नहात रेहेंव त। अई तो बने तेल वेल नहीं डालते हो गरम करके? डारे रेहेंव वो अंडी तेल ला कड़का के। हाँ। एती डारेंव, ए डहन निकल गे। अई, अई, आल पाल हो गे हे का? हाँ, हाँ। हाँ। ले बइठ। दुरिहा बइठहूँ भाई। हाँ, नहीं, दुरिहा महान वो। हाँ। ले, ए दे। अइसे। हाँ। हाथ ले देखा। हाँ, ए दे। का नाव कहे वो? रमहोतिन केहेंव। हाँ, मरहोतिन। भैरा गतर के रमहोतिन। रमहोतिन कहे हो, सुने नहीं तहूँ हा। ले, देखे हो, मुही ल भैरी बना दिस हे। ले भाई, कहीं ले। नहीं होय। हाँ। रमहोतिन। हाँ, रमहोतिन। हाँ। तुला राशि पड़त हे तोर। अब तुही मन जानहू महाराज राशि वाशि ला। हाँ, फेर का हे ये साल के मकर संक्रांति हा, हाँ। तोर राशि रेखा ला अइसे झांक दे हे ये दे। अई, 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 भीतरी ल कोन झांकथे? या भीतरी ल देखा तर कर हा। तो का हे राशि रेखा हा ऊपर डहार हे, ये डहार श्रीदेवी घलो आय रथे ना वो। अई, पाछू दिन तक रहिथे का? हाँ, हाँ, हाँ। अब ले भाई, तुमन जादा जानहू। हाँ, हाँ। हाँ। ले। अउ सब बात बढ़िया हे गौटनिन। हाँ। भाग के लिखे करम के बात हे, सब कुछ अच्छा हे गौटनिन, तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, बजरे भी जाए हे, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय जोग हे। अउ आदत की लाचारी, खतरा बीमारी, तोल प्रेम रोग हे। अई, ये का बीमारी के नाम बताथो महाराज? नवा नवा बीमारी बताथो। ये बीमारी का हे? एखर बीमारी ला तुहर घर गौटिया एखर पार नी पाए वो। हाँ। न ते एखर पार नी पाए हस। अई, हम नी जानन महाराज। ये बीमारी ला का हे, तोला मइके ले ससुरार आए के पहिली लग गे रिहिस हे। अई, वा दाई घर रहो तब के? हाँ, हाँ, हाँ। अई, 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 त कइसन बनही महाराज? तैं चिंता झन कर, मोर दवाई से सब ठीक हो जाबे वो। अई, त मोला बने कर दे महाराज। हाँ, जेखर हाथ ला धरथों, तेखर गिरहा ल बनेच करथों वो। हाँ, हाँ, तैं चिंता झन कर। हाँ, हाँ, ले। अउ जेखर मस्तक में मनी नइ करे कहूँ के बनी वो, तैं लहर लहर बुंदिया धर्मी चोला अस दाई। हाँ। जे मांगथे तेला दे देथस। अई? काला कहिथो अर करा? रुपया पैसा धन दोगानी वो। हाँ। अई हमर घर ले कोई खाली हाथ जाबे नी करे महाराज। हाँ, हाँ। कहीं न कहीं दे के बिदा करथन हमर दुआरी ले। नहीं, करना चाहिए वो। हाँ, हम डर्रा गे रहेन दई अर कर, हाँ। हाँ, हाँ। करना चाहिए। तुलसी पंछी के पिए घटे सरिता नीर, दान दिए धन घटे, वो कहि गए दास कबीर कथे। हाँ महाराज। आय नहीं भाई, हाँ। एक मुठा दे देबे तो धन नी सिराय। नी सिराय महाराज, नी सिराय। हाँ, हाँ, अइसे त आय, हाथ ल देखा। हाँ। फिर तोर भाग में दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन लड़का, दू झन टूरा लिखा हे वो। अब ये का होइस? दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन टूरा, दू झन लड़का, गिनथों ते आठ झन होथे। एकेच का वो? एकेच ताय त। अभी के झन हे? मोर महाराज? हाँ, हाँ, हाँ। एको झन नहीं हे महाराज। भगवान चिन्हत नहीं हे। ओहो। हमर घर गौटिया रात दिन मारत पीटत रहिथे, लोग लइका नहीं हो, धोंधो कहिके। झन रो वो, झन रो। तोर अंतस के पीरा ल जानत हंव वो। का करबे महाराज, हमर करम फूटे हे। नहीं फूटे वो, कहीं नहीं फूटे टूटे वो, होबे वो। राम राम सब जपे, दशरथ जपे न कोय। अउ 10 बार दशरथ जपे त झप से लइका होही वो, होही, तैं चिंता झन कर गौटनिन। ए रोगहा रोबे त नाक बोहाथे महाराज। ओहो, तो लिक्विड ल उही डहर राखबे वो, मोर सूट नी करे। ले, ये दे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा हे, बढ़िया, तैं चिंता झन कर वो। हाँ, हाँ। हाँस ले, गोठिया ले, ले ले, दे ले, केव के वही केवट कांदा, अउ लइका होबे नइ अस बांदा। हाँ, हाँ। हाँ, आही, आही वो, वही। आशीर्वाद रहे महाराज तो। हाँ, आशीर्वाद हे हमरे अंतर्यामी मन के वो। हाँ। हाँ। तोर भाग में दू झन बाबू लिखा हे। हाँ। परमेश्वर दयाल नाव धरबे दाई। अई? हाँ, हाँ। परमेश्वर दयाल? हाँ, हाँ, अउ इंटू चिंटू पिंटू झन धरबे। अई। वो फलित नी होय। मैं त बने वो भीखू नाम धरहूँ कहे रहे हों। हाँ, वो नाव ल त कभी भूल के ही मत धरबे। अई काबर महाराज? हाँ, बड़े बाढ़ही त पूरा चौपट कर दिही। कइसे महाराज? बड़े बाढ़ही त फेर फोन में चिपके रही, ओला नंबर दिही, ओला नंबर दिही। अई, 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 अई। मोबाइले खराब हो जाही। अई। सैमसंग के मोबाइल तो काम ही नी करे। ये नी धरहूँ, ओसन नाम नी धरहूँ। हाँ, ये अच्छा बात नो हे। हाँ, हाँ। फेर का हे गौटनिन, सच बात बोलहूँ वो, सच बात आदमी ल मिर्ची लागथे, कड़वा लागथे वो। हाँ, हाँ। सच बोलथे तेला दोगला कथे, दोगला ल इंसान, अउ कुकुर ल वफादार कथे, पथरा ल भगवान। हाँ, हाँ। जय शंकर, जय शंकर। हाँ। अउ तेंदू के लउठी परसा के पान, भटरी के बात ल साचे जान, का लेबे देबे तेला तिही जान, सबसे उत्तम हे गऊ दान, अन्न दान, पैसा दान वो। बताए बर बताहूँ, फेर रुपया लागही दाई। अई, मोर घर के का बात हे तेला बता महाराज, मैं अतना रुपया पैसा दूहूँ ते रुपया म भूंजा जाबे ते। हाँ, हाँ, हम अतेक पैसा वाले हन। कइसे अलकरहा गोठियाथस वो? अई, कइसे होगे महाराज? पैसा म भूंज दूहूँ कथस ते ह, उही ले एकाध बोरा मोर बर जोर देते। आय? अई बात के लाइन ल केहेंव महाराज, अब्बड़ पैसा दूहूँ तोला। अब मैं पाँच बोरा कबे तब हम नी भूंजाओं मैं ह। अई, कइसे? गोड़ हाथ जर जही तब बोल खोजहार के हेलो मैं ह। चिपका के चला देबोन। हाँ, हाँ, ले, बात के लाइन ल केहेंव महाराज मैं ह। नहीं, ये लक्ष्मी चीज ला अइसन नी गोठियाए वो। हाँ, ले, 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 सॉरी। हाँ, हाँ, नहीं, सुहारी रहे त बरा रहे, मोला ओखर से कोई मतलब नहीं है दाई। हाथ ल देखा। हाँ, ए ले भाई। फेर तुंहर घर गौटिया नी दिखत हे। अई, वो कहाँ घर में ओकर गोड़ ह मारथे महाराज। ए गली ल ओ गली घुमइया त हे। घर में नहीं हे। नहीं हे, कहाँ सिरा हे ते। चलो, काम बन गे। अई, काजी के महाराज? कहीं नहीं कहा वो। हाँ, ए ले। फिर तुंहर घर के गौटिया जोन हे ना, वो पिछले जनम के गधा हे वो। फेर वो देख ले, अतेक जान के आ हस, अतेक बड़ भठरी महाराज के मैं घर में बइठारे हों, पानी दे हों, पीढ़ा दे हों, अउ कइसे टाइप में ते हमर घर गौटिया ला करा गधा कहि देस? झूठ लबारी नइ बोलन वो। काला झूठ नइ बोलत हस ते में? का हे गौटनिन, पिछले जनम में वो हाँ। सेठ मड़वारी घर बंधाय रहय। अउ नून के बोरा ला पीठ में लाद के ये दुकान ले वो दुकान, ये बजार ले वो बजार लेगय लानय वो। अई, अई। हाँ। हाँ। अउ सांड आही ओकर पीठ ला चाट के देखबे। नुनछुरहा लगही का? समझ जाबे। अई, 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 तभे महाराज हमर रात दिन झगड़ा होत रहिथन। काहे चाबे कस, चिरके कस, हुदरे कस, कोचके कस करत होही। हाँ, रात दिन हमर मन के तारीच नी पटे। हाँ, हाँ, एला झन राख वो। हाँ, हाँ। दू गड़ी कोइला अगरबत्ती लान, अई दू गांठ हरदी ले, सुनता चुम चुम ले माड़ जाही वो। अई मैं अभी लात हों महाराज, मोर घर के सुनता ल बंधा दो तुमन हा। सब बन जाही, जल्दी कर। हाँ, हाँ, हाँ। लान, लान, लान। जल्दी लान वो गौटिया, काक बेरा होगे, फेर गुदेल दिही। डर लागथे का? हाँ, सही बात। ये तो महाराज ले जल्दी करबे। हमर घर मा गौटिया ना, हाँ, हाँ। एकदम सक्कहा टाइप में हावे। तुंहर घर गौटिया छक्का हे? कइसे उल्टा सीधा सुनथस कहिथों मैं हा? त कइसे कथस त वो? अई भरमाहा टाइप में, सक्कहा टाइप में केहों। त अइसे बोल ना भाई। अउ करहा छक्का हे कहिथस ते हा? नरियर लाहस का वो? हाँ, हाँ, ला। हाँ, त मोर ला धर लेथो। अई? बड़ महंगा हे वो, नइ निकालों। धरेच नइ हे ते तो। धरे हन वो। अब ते नइ पाते आज ते ये देख। हाँ, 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 ले, धरे हन वो। ले, ले। तहूँ हाँ वो बड़ मजाक करथस। ले जल्दी कर, गौंटिया आ जाही। हाँ, हाँ। वो नइ माने सब पूजा पाठ मला। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ। ये अगरबत्ती धर। हाँ। अउ उदबत्ती ल मैं धर लेथों, काबर तोर से उद नइ जले। अई? हाँ, हाँ। ले भाई, ले दे। हाँ। ए ले। हाँ, हाँ। फेर एकदम बम दिखथस माँ कसम। तो लाज नइ लगे? भठरी महाराज हरस, बने पहुँचे महान आए पुरुष हरस, अउ दुनिया भर के गोठियाथस हमर आगू में। ओइसन नइ कहां वो, ये तो लइका मन मड़ई मन आहे त बम फोड़े हे कहे वो। अई, हाँ, हाँ। हम नइ देखे हन दई ओला। नहीं, अइसे कइसे बोल देबोन वो? हाँ, हाँ। त? ले ये दे, ले जला जल्दी। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अई। कइसे करथस अरकरहा महाराज? अउ तो लाज नइ लगे। अउ मोर लुगरा ला छुअत हवय। मोरे दिन फेंक दे रे, दई माचिस ला मार के। कइसे अलकरहा हो जाथे वो? का अलकरहा होगे ते में? सट ले फेंका गे वहा डहार। रोकन नइ सकत हस ते, हाँ? बने रोके हंव, ये कंपनी वाले मन ह माचिस के खरवन ल बने नइ चिपकाय का वो? अई बने चिपकाय हे ते रोकन नइ सकेस केहों। बने रोके हन बाई, ए दाई। बइठ, बइठ। बइठ, बइठ करत। टेरी, टेरी काट के पहिरे हों, देखत नइ, मोरे दिन माचिस ल रोकत हस। महूं ल डर हे वो। हमू चाहत हन, दू चार दिन उपराहा जीबो कहिके। हाँ, ले, ले चल, जल्दी कर। हाँ, हाँ, हाँ। दे मोला दे, मैं जलात हूँ। ए दे, सही मोला डर असन घलो लाग गे हे वो। अइसे अगरबत्ती जलावंव का वो? लान, लान, लान। हाँ, ए दे। ओहो, लेन जल्दी कर ना वो। ये तो जल गे महाराज। गौंटिया आ जाही, फेर दोबारा गुदेल दिही। ये ले। अइसे। अब मैं मंतर पढ़त हंव वो। हाँ, हाँ, ले पढ़, ले पढ़। अइसे, हाँ। हाँ, ले। आँखी ल मूंद ले। हाँ, केदे वाले आँखी ल मूंदों? पूजा पाठ में बइठबे, दोनों आँखी ल मूंदबे। अउ एक आँखी ल चपकबे, त मोला गुदेलही नहीं। महाराज ला आँखी मारत कहिके। अई ले दई, ले, ले, ले चल। अइसे। हाँ। हाँ, हाँ। ले जल्दी मंतर पढ़। जा रे समार, मंगल, बुधवार, बृहस्पत, शुक्रवार, शनिचर, इतवार, सोमवार, रमोतिन के जम्मो शनि गिरहा ला टार। जा रे चैत, बैसाख, जेठ, अषाढ़, सावन, भादो, कुंवार, कातिक, अगहन, पूस, माघ, फागुन, गौंटिया जाही तीरथ यात्रा, ई डहन गौंटनिन करही दान पुन। जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई। जा रे जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, मई। यह का हवा गरेर आय वो? ओहो, ये धरती ल बचा ले ठाकुर देव महाराज। ये ठाकुर देव कइसे पट ले उलन गे कहत हों। इही ल कथे ददा, गजब पाद गजराज कहावय, अउ हलुक पाद हलकइया, अउ टुई टुई पाद सुहावन लागे, प्राण लेत फुसकइया। पादे सो परमात्मा, अउ सूंघइया महात्मा। थूके सो कोढ़िन हो यही अन्न की वासना। हे ठाकुर देव महाराज, ये ह तोर काय वो? अई काला कहिथो महाराज? ये तोर काय ए? अई काला कहिथो दे? ये दे हम नी जानन कहीं ला ये दे। ओ डहर नइ हे, कहीं नइ हे, रिहित ते उड़ा गे। बड़े घर के बेटी अस वो, पूजा पाठ में कइसे बइठना हे, कइसे उठना हे, अतना भी तोला होश नइ हे। तोला कहीं एहसास होइस होही त मोला अइसे कर देते। ओई? पूजा ल 2 मिनट विराम दे देते हो। ते त अइसे बइठे हे जान परिया में दे लोटा धर के। ओसने नी कहत रहा, बने पालकी मोर के बइठ कहिके। ए ले ले, ए दे। ए दे, अब दब गे। ए ठाकुर देव महाराज, गौटनिन ले सद्बुद्धि दे दे। अब कइसे करबे रे भाई, हवा रूपी ताय पेल पुला के निकल जथे। तार महाराज हम नी जानन कहीं ला। कहीं नी जानस? नी जानन दई। ते काय छुट्टी काल ए? अई वो मिस काल ए। ये मिस काल नो हे, महाकाल ए। पूजा ह संपन्न नी होय हे। अब कोन ह संग बजा दिस रे? ओहो। ले, चल वो। पूजा ल कर, कहाँ कहाँ दिमाग जाय रहिथे। भई गे वो, काला गोठियाबे। अब मत बजाबे अघवाग शंख ल। तार दई हम नी जानन कहीं ले, ले, पूजा ल कर। अतुलित बलधामं हेम शैलाभदेहं तनुजं किसानं ज्ञानिनां अग्रगण्यं रघुपति भक्त मात जातन। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार बंदव रघुपति विमल जस जो दायक फल चार बुद्धिहीन तनु जानिके सुमिरहु पवन कुमार। लखन सिया रामचंद्र की जय। जय। जा रे श्री श्री 108 श्री कच्चा धनिया बंगाला मिरी अउ दू झन टूरा सन एक झन टूरी फिरी। जय शंकर, जय शंकर। देख लेबे गौटनिन, साल भर के आत ले कहूँ केहू केहू नी करी तोर गोदी म ना, त ते तोर मुंह म थूक देबे। ओई, तोला लाज नी लगे, केदे अपन मुंह म थूकथे ते में? त का मोर में थूकबे? दुनिया अपन मुंह म थूकथे गा। ओई, हाँ, ले होगे पूजा पाठ? हाँ, हाँ, हाँ। दे, गोड़ ला दे, पाँव परन दे। ये ले, ले। हाँ। खुशी रहा वो, खुशी रहा, भगवान सदा आनंद रखे वो। हाँ, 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 ये महाराज। ठुल्लू बाबा घलो पाँव पर ले। ओई? हाँ, हाँ। नवा नवा बाबा धर के लाथो तहूँ मन। ये भई गे लइका मन के खजानी मन के नाव ल घलो धर लेथे वो। जय ठुल्लू बाबा। हाँ, पैसा ल दे। आय? पैसा वो। आर महाराज, एकदम पैसा, पैसा तहूँ हा। त कइसे निकारबे भाई, बिना पैसा कहाँ काम चलही? रुक जा, देखत हूँ, कह दे मेरे। हाँ, हाँ, ले नहीं डहन आबे त देबे जी। तोर हमर तो जानथे जइसे। ये दे महाराज, अब्बड़ जान में निकलिस। कहाँ, कहाँ पैसा कौड़ी ल घलो धरे रथे। ये ले। हाँ, हाँ। अच्छा हे, बढ़िया हे वो। अउ तुँहर मोबाइल नंबर ला देव मोला। हाँ, हाँ, लिख ले, लिख ले। हाँ, ले बता। तभे तो आज जाथे त अपन रस्ता वस्ता में कहीं मुलाकात हो जाथे। हाँ, हाँ, ले हाँ। बता, बता। 21112। अब ये कैसा नंबर हे? महाराज मन के नंबर अइसने रथे वो, 21112। अई, ले महाराज, हमला याद हो गे हे। हाँ, हाँ। उही हरे ना गा। हाँ, हाँ। चलो सिनेमा जाबो हमू मन, वो जल्दी जाहूँ गौटनीन। अई, अई मोला एक ठोक दवाई बताओ तो तब जाहूँ। काय दवाई? अई मोर दांत अब्बड़ पिराथे। ओहो। ये दे डेंटल कॉलेज में गे रहूं। हाँ, हाँ, अई हाँ। वो दांत ला धर के तीरथे दई अउ करहा एकदम वो पिरा जथे। कोई ऐसे दवाई बताओ जेमे बगैर दर्द करे दांत निकल जाए। वाह, इही ल पहले नी बता रहते वो। अई? एला पूजा पाठ के बीचे में निपटा दे रहते हो। अई, अई, तेले बता ना महाराज। बिना दर्द के दांत ल मैं खुदे निकालथों। अई तो बने बताओ ना, त केदे का दवाई तेला? माँ कसम। अई, अई, ले बता, ले बता। ये दे, बिना दर्द के दांत ल ऐसे निकालना, ये दे। आ। अई? ई। ये दे वो। ये कैसे खिसखिस ले निकालथा दांत ला? तब बिना दर्द के दांत निकालत हव का वो? अई। ये दे। करम फूट गे भगवान, मैं ओसन दांत ला निकाले ल नी कहत हूँ। त वो? अलग निकाले ल कहत हूँ, दांत ला देखात हूँ निकाल के। त तिहित के है बिना दर्द के केहो तो निकाल दे दांत ला। अई, ले भाई, ले, कुछ नहीं होय, बता डाले। हाँ। हाँ। चलत हों गौटनीन। अई, कहाँ पिक्चर जाहूँ कहत रहो? हाँ, हाँ, जाना है, जल्दी है वो। हाँ, हाँ, हाँ। वो का एक ठन पिक्चर वो लइका गा है, चंपा निषाद है वो। छत्तीसगढ़ी पिक्चर? छत्तीसगढ़ी पिक्चर। अभी लगे तेला किसो कृष्णा टाकीज में? हाँ, हाँ। अई ये पिक्चर है महाराज, ए, I love you. Same to you. अई। I love you केहेंव। सेम टू you केहेंव। अबे का हरे? अंग्रेजी में हमन हा जाबो, पिक्चर जाबो देखे ला होथे। अई, हम नी जानन महाराज अंग्रेजी ला। पढ़ेच नी हस त काला जानबे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, चलत हों दाई। हाँ, ले, अउ आहू महाराज। जय शंकर, जय शंकर। कइसे अभी तक गौठनिन आबे नी करे हे का? हैं? आज का भूसा कुरिया म निकरे हम, कइसे खजवात? कपड़ा कांच के नी आहे, यहाँ कोई और कपड़ा का चाहिए? हैं? ओहो। देखे हो का, का आहे का? ओहो, ते कोन हरस? लस खवा दी दादा, कइसे लगथे एकदम। अई, गौंटिया, ते कइसे करथस ओ दिन? कइसे करहूँ, ए दे भूसा कुरिया म निंगे रहेंव, का निंगे बड़ खजवात हो। अई, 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 एला कोन भेज दिस मंदहा गदर ला? अब्बड़ जाले माइक ला खड़े करथे। कोन जानी कोन भेजे हे तेला। का होगे, देख तो गौंटनिन, देख तो वो। ए, भूसा कुरिया म निंगे रहेस? अरे छानी छाए बर निंगे रहेंव। अई, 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 अई। का होगे, देख तो। वहा दे सब भूसा भूसा होगे गौंटिया ते तो। का? एती ना खड़े हो। ए मेर खड़े हो, निकालहूँ। ए दे मौका हे बहिनी, महाराज बताए तेकर परसों लेके। ऐसे आए दे। एला उघार न ता। ये दे, यहाँ दे, यहाँ दे, सब वो भीतरी में खुसर गे भूसा मन हा। ये दे, ये दे। छी, एकदम खारो खारो लगिस बहिनी, सही बात हे। अरे हाँ, जान गो, जान गो तोर चाल ला मैं हा। का हमर चाल ला जान गे? हाँ, जान गो तोर चाल ला मैं हा। हाँ, हमू तोर चाल ला जान डरेन। ते का मोर चाल ला जानबे वो? ए, हमर का चाल ला जान ले, चला बता। हाँ, रात दिन झगड़ा होत हन, लोग लइका नहीं, लोग लइका नहीं कहिके, तोर असन आदमी सर लोग लइका हूँ मैं। हाँ, हमू तोर चाल ला जान डरेन। का हमर चाल ला जाने हस? आज तो मैं फैसला करा के रहूँ। हाँ, बला, कोन ला बलाबे? हाँ, बुलाबो। एक तो ते रहिबे घर में, नहीं तो मैं रहूँ। हाँ, बला। कोन आथे तेला देखथन हमू। का फैसला करही अउ? काबर फैसला नहीं करही ता? का फैसला करही, का हमर चाल ला जाने तेला बता। जान गेन तोर चाल ला, आही तब बताहूँ मैं। हाँ, हाँ, आन दे। आन दे, आन दे करत मुछर्रा नहीं तो। हमू नहीं जानत हन का तोर चाल ला ते। का चाल ला जानबे ते हमर हो, हाँ? ए, समारू। काय झगड़ा होत गा? का झगड़ा होत हे, कथा पूछना वाला जी, का हमर चाल ला जान रहिस ते पहिली पूछो ला। कइसे? का बात होगे भाई, काबर चिल्लात हो? अई, ये मोला रात दिन झगड़ा करत रहिथे, लोग लइका नहीं होस कहिके। हाँ। अउ ये अपन चाल ला बतात नहीं हे, का हरे, कइसे हरे तेला। आज मोला बताइस एक झन महाराज मिलिस सब। अच्छा, महाराज बताइस हे? हाँ। या ये तो पाछू जनम के गधा हे कहिथे। हाँ। नून के बता। हाँ। हैं? अउ का, नून के बोरा ले दुकान, ले दुकान, लाद लाद के लेगा। कइसे समारू? हमला बताइस चलनी वाला जी। हैं? का बताइस भाई तोला? हाँ? हमरो गा आय रिहिसे भटरी महाराज एक झन। अच्छा। हैं? टेंग टेंग ऐसे करत। हाँ। हल्का से ऊपर नीचे। हाँ। ऐसे रिहिस महाराज, ते आइस ते बताइस। का बताइस भाई? के तुंहर घर गौटनिन हा पाछू जनम के गुतरी हरे कहिके। अच्छा। हैं? भटरीच बताइस हे? हाँ, हमला कोन बताइस हे? महूँ ल ते झन महाराज हरे, आय रिहिस ते बताइस, घेरवा घेरवा पहिरिस भटरी असन। अच्छा, वो बस भटरी महाराज हरे, आज हमर गाँव में घूमत रहिस ओ दिन भर। अई, अई। अउ वो हा तो उभरा दिस तुमन ला, लड़ा दिस, अपन पैसा वसूले, पैसा वैसा देस का? अरे देहों दई, थोड़ा बहुत देहों, का करहूँ, दान दक्षिणा दे लगही। दे हा का समारू? ज्यादा दे परे हों, तइसे लगथे भैया। अरे, तुमन कहाँ गे रहे हो? ए, तो काला कहाँ जाबे? वो भटरी महाराज अब बात बताइस ते सही होगे ता। अच्छा। ओकर पीठ ला चाट के देखबे कइसे, वो खारो खारो, सही में खारो खारो लगत हूँ। अच्छा, एला गधा बना दिस अउ तोला का बना दिस? कुतरी बना दिस। अच्छा, ऐसे उभरा दिस दुनों कोई ला। अउ कतिक कतिक पैसा देव? 5000 देन अपन। अच्छा, भाई देखो, लइका नहीं आथे तो हमला भटरी से नहीं करवाना इलाज। एला गांव मितानिन हे, आंगनबाड़ी कार्यकर्ता हे या स्वास्थ्य कार्यकर्ता हे, ओकर कर जाना हे। ए मन लइका दी? लइका बिल्कुल देवही, दे नहीं ओमन देवही भाई तुमन ला। अच्छा जानकारी करहू त ना पूछू ला। अच्छा, जानकारी लेना हे इसे। हाँ, तो नर्स दीदी रहथे गाँव मन में। ले, सुनत हस? ए, सुन। बैगा गुनिया भटरी के चक्कर में नहीं आना है भाई। हमला हमर शरीर के समस्या हे, ओला बताना हे। आंगनबाड़ी कार्यकर्ता हे, मितानिन हे, नर्स दीदी हे, ओकर कर जाना हे, ओला सलाह लेना हे, है ना भाई? हाँ, हाँ, हाँ। बड़े जग गलती कर करेन का गोकुल? हाँ। बड़े बात ला बता सरपंच महाराज तुमन। हाँ भाई, तुम तो अपने अपन घर भर में लड़त हो। कोई पूछते तो भाई। अई, अई, का करबे महाराज, काकरो सन हमर तारी नी पटे, जेकरे सन पाथन तेकरे सन झगड़ा कर डालथन। अब दुए एक दो ही रथो, हाँ। झगड़ा लड़ाई तो होना छे। हाँ, हाँ, तो ऐसा मत करो भाई, कल तुमन बिल्कुल जाओ, नर्स दीदी आही काली, हाँ, शिविर लगइया हे इहाँ, हाँ, हाँ। है तोरनकट्टा में, हाँ, हाँ। तो वहाँ पूछ लू, सलाह ले लू, है ना? हाँ महाराज, हाँ। चलो बढ़िया है। बने करेस सरपंच साहब, हमर आँखी ल खोल देते हैं। हाँ, हाँ, ठीक, हाँ, ठीक। हाँ, हाँ, हाँ। कैसे जी? ले बता भला। अतेक बड़ गलती कर परेंव मैं, हाँ? हाँ, हाँ। यहाँ देख, कहाँ महाराज के चक्कर में आके मैं तोला गधा कहि परेंव। हाँ। पाछू जनम के गधा हे कि तोर पीठ ले चाटत हों। मोला माफ कर दू स्वामी, मैं बहुत बड़े गलती करे हों। ले पाँव परत हों। वाह, खुशी रह। ले, अतिक जड़ गलती करे, बहुत बड़े जग गलती करे हों। हैं? ये माफी मांगिस, पाँव परिस, चल महूँ पाँव पर लेथों। अई, अई, अई। ये कैसे करथस? वाह, गलती करे हों महूँ का हो? अई, हम माफी मत मांग। चलो, ये कन जाबो आंगनबाड़ी में, हाँ। वहाँ जाके सब चीज ला पूछबो हम। हाँ, चलो, चल तो भाई। चल, चल। हाँ। उबरौनी में झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। उबरौनी में झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। तोर घर आही, मोर घर जाही, आनी बानी गोठियाही। लड़बो मरबो हमन संगी, अपन मोह उड़ाही। ये मन ददा चिन्हे ला तो भैया रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। ये मन ददा चिन्हे ला तो भैया रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। उबरौनी में झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर भैया। कई किसम के लड़ैया रे मोर भैया। कई किसम के लड़ैया रे मोर भैया। दोस्तों, वीडियो अच्छा लगा तो हमारे चैनल लक्की स्टूडियो सलोनी को सब्सक्राइब करें, वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। धन्यवाद।